अपना म्यूजिक में आपका स्वागत है। अपना म्यूजिक के यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करने के लिए लाल बटन को दबाएं और नए नए गानों को सबसे पहले सुनने के लिए बेल आइकन को दबाना ना भूलें। शंकर भगवान की रंजन लाल यादव मिक्स बाय युवराज रिकॉर्डिंग स्टूडियो जमालपुर। पहली चाही करत नाही पहली चाही करत नाही कहली चाही करत नाही ओही पलट कलबा हमारा महुगी के दिलावा हो गेरुआ साड़ी अटकल बा हमारा मौगी के दिल देखो भटकल बा गेरुआ हो साड़ी अटकल बा कहली चाही करत नाही कहली चाही करत नाही कहली चाही करत नाही ओही अटकल बा हमारा साली के दिलावा हो देवघर के पेड़ा पर अटकल बा देवघर के पेड़ा पर अटकल बा देवघर के पेड़ा पर अटकल बा डीजे हरिओम वसंत पप्पू हमार हो ध्यान लगैले दिए लगा जा हो जिद बाड़े कोइले भैयो हमार ध्यान लगैले देवघर के गमछाला जिद बाड़े कोइले कहली भौजी जाके लिया दी कहली हम से जाके लिया दी उनको तो हटकल बा हमारा भौजी के दिलावा हो देवघर के चूड़ी पर अटकल बा देवघर के चूड़ी पर अटकल बा देवघर के चूड़ी पर अटकल बा डीजे हरिओम मिक्स बाय युवराज रिकॉर्डिंग स्टूडियो जमालपुर। ओजे परवाना हो गेरुआ ड्रेस में यादव रंजन हो बारे बड़ी रेस में ओजे परवाना हो गेरुआ ड्रेस में यादव रंजन हो बारे बड़ी रेस में लेके हो ना मामा चल बाबा धामवा लेके हो ना मामा चल बाबा धामवा राहे में खटकल बा सहारा कंवरिया लोग के दिलावा हो बाबा के चरण में अटकल बा बाबा के चरनिया में अटकल बा बाबा के चरनिया में अटकल बा अपना म्यूजिक